आज खुशाल कायेन बरो देवाक आर्गां दिता ओलिवेरा फामील सायबीण मायचे उपकार आठवयता दुपेद्रू आनी आंजेलिनाची तांचें गोर सोबयता बरे देखरीतीन वाडोवन सदांच मिसाक वचोन देवाक पयलो जागो दिता Antonetan Vitalatai Sakramit Bololo Mogananik ek wotan rawon ek kutum kodon hallo Deva bapan ashirwad galu Tanso kutum netoi lolo Tin putancha korabian diun Uzwar hallolo Dewan tin put tancha gorabian diun Uzwar hallolo Poilo putek watar dilo dewana Elvinton घातले ताकाना आपल्या खेळो कोण तोरी जाय म्हूण देवा ताय मागोन घेतलो बा दुसऱ्या पुताक एसली नांव दवरून मुटले दोनिया तुका तिसरो पूत जल्मलो मेल्सन नांव ताका घातले मुटले तांच्या सांगातारा मायन पांची कोयल्या एक वोटान रावोन बाव बाव मोगान जी येता आंतोनेता आपल्या पुतांचो फुडार बरो पळोवंक आशेता भुरग्यांचो फुडार पोरजोडीत जावूं माय देवा ताय मागता या कातारांतल्यान ते गुयपूत आपले मायचो उपकार आठवयता या कातारांतल्यान ते गुयपूत आपले मायचो उपकार आठवयता विताल म्हणटा आतोने तुजे वसली गोरकान मेळोंक व्हडलें बाग जिवितान वयर सकल केन्नाय जाल्यार दाखोवंक ना तुवें राग काजाराक 25 वर्सां जालीं दूख आसल्यार दाखोवंक दिवंक ना दाग भुरग्यां पासो तुवें आतोने दिसान एक रात करून दाखयले त्या आयज 50 वर्सां आतोने दाखयल्या तूं दोयाळ आनीक मोगाळ काळजाचे 50 वर्सां चिंबोर जातेली हें तुका देणें देवाचें लांब जिवीत तुका फावो जावूं हें दोनयाक मागणें मोजें काळीज आमचें खोशेन बोत्ता हांसते मुखामोळ पळोवन तुजें मामी आमची खुशाल आसची हें सोपोन तुज्या भुरग्याचें